राजधानी कर हरमू नदी कर आसे पासे करल अतिक्रमण के लेके जिला प्रशासन और नगर निगम कर टीम द्वारा अतिक्रमण करे वाला मन के चिन्हित करल गेलक। हाई कोर्ट कर आदेश कर बाद जिला प्रशासन द्वारा अतिक्रमण के हटाए जाकर काम करल जाथे। डीसी छवि रंजन, नगर आयुक्त मुकेश कुमार, एसी राजेश बरवार और नगर उप आयुक्त कुंवर सिंह पाहन द्वारा हरमू नदी कर आसे पासे जिला प्रशासन द्वारा नापी कर काम कर निरीक्षण करल गेला। कोलेबिरा विधानसभा क्षेत्र कर विधायक नमन बिक्सल कोंगाड़ी अपन विधानसभा क्षेत्र कर ठेठे टांगर प्रखंड कर कोनमेंजरा पंचायत कर चारमुंडा गांव में पहुंच के हुआ कर मुस्लिम भाई मन के बकरीद कर बधाई दिलाई, संगे संग वो मन का समस्या के भी जान लाई। विधायक से गौया मन कहलाई रेंगारी से चारमुंडा जायक में पुलिया नहीं रहे चलते बरसात में काफी कठिनाई होला। हिया कर आंगनबाड़ी केंद्र भी बहुत जर्जर हो जाए। वृद्धा पेंशन कर अलावे गांव कर औरो समस्या मन के गवैया मन विधायक कर सामने रख लें। विधायक गवैया मन के जल्दी पुल निर्माण करवाए कर बात कहलें, संगे संग वृद्धा पेंशन लागिन आवेदन देकर बात कहल गेलक। मौका में विधायक प्रतिनिधि मोहम्मद शमी आलम सहित और सदस्य मन उपस्थित रहे। कुडेक प्रखंड कर मुख्यालय में टीआरआई संस्था द्वारा संचालित युवा कैंपस ऑफिस कर उद्घाटन सिमडेगा विधायक भूषण बाड़ा द्वारा फीता काट के करल गेलक। विधायक भूषण बाड़ा कहलें कुडेक कर विकास लागिन टाटा ट्रस्ट द्वारा बढ़िया पहल करल जाहे। गांव कर बेरोजगार युवा युवती मन के रोजगार से जोड़े लागिन प्रशिक्षण देते निबंधन करवाए के दोसर जगन रोजगार में भेजल जाई। युवा कैंपस कर माध्यम से युवा मन के उमन कर क्षमता कर अनुसार रोजगार देवल जाई। उमन के श्रम विभाग और श्रम नियोजनालय कर मदद से सरकार कर रिकॉर्ड में दर्ज करते सुरक्षित रूप से राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय कंपनी में रोजगार लागिन भेजल जाई। पेसरार थाना का चैनपुर पेसरार रोड में कादोझरिया टोली ठने सीआरपीएफ 158 बटालियन और जिला पुलिस का जवान मन दुई गो आईडी केन बम बरामद कर ली। जानकारी कर मुताबिक दुयो केन बम के पुलिस मन के उड़ाए लागिन उग्रवादी मन द्वारा डहर में लगाल जाए रहे। उग्रवादी मन कर छापामारी में निकलल पुलिस के इकर जानकारी समय में भेटाए गेलक, जेकर बाद दुयो केन बम के जंगल में ले के निष्क्रिय करल गेलक। बिरसा मुंडा एयरपोर्ट कर पूर्ण टर्मिनल बिल्डिंग में बिफे बिहाने 11 बजे आग लग गेलक, जेकर में सीआरपीएफ का डिप्टी कमांडेंट मनीष सिंह का चेम्बर जेल के राख हो गेलक। उनका ठीक बगल में एयरपोर्ट का डायरेक्टर विनोद शर्मा का रूम आहे जे बच गेलक। आग लगे से पहले डिप्टी कमांडेंट मनीष सिंह अपन रूम से निकल के नवा टर्मिनल बिल्डिंग जाए रहे। आग लगे कर कारण शॉर्ट सर्किट बताल जाते। सबसे पहले डिप्टी कमांडेंट कर रूम में राखल सोफा में आग लाग रहे, जे सब बटे फैल गेलक। धुआं उठे देख के फायर ब्रिगेड गाड़ी के बुलाल गेलक। बहुत मुश्किल से आग में काबू पावल गेलक। आजोर प्रखंड कर सामुदायिक भवन में भाजपा मंडल कार्यकारिणी समिति कर बैठक अध्यक्ष तपेश्वर साहू कर अध्यक्षता में होलक। बैठक में जिला प्रभारी रामविलास बड़ाइक और गजानंद बेसरा मूल रूप से उपस्थित रहे। बैठक में पार्टी संगठन के मजबूत बनाए पर जोर देल गेलक। मौका में भाजपा महिला मोर्चा कर अध्यक्ष पद लागिन गीता बड़ाइक कर चयन करल गेलक। उनके पार्टी कर अंग वस्त्र देते उनके सम्मानित करल गेलक। जिला प्रभारी रामविलास बड़ाइक और गजानंद बेसरा कर स्वागत भाजपा कार्यकर्ता मन द्वारा करल गेलक। बैठक में सांसद प्रतिनिधि रामचंद्र सिंह, जिला कार्य समिति सदस्य बुद्धदेव प्रधान, विशाल नायक, शिव साहू, फगुआ साहू, श्याम, मनोज, यशोदा देवी, कौशल्या देवी सहित कार्यकर्ता मन उपस्थित। बांसोर प्रखंड कार्यालय में आत्मा कर माध्यम से महिला समूह के जागरूक करे लागिन महिला किसान मन कर बीच में उरीद विहीन बांटल गेलक। मौका में कोलेबिरा विधायक नमन बिक्सल कोंगाड़ी कर जिला प्रतिनिधि मोहम्मद शमी आलम द्वारा बांसजोर पंचायत कर बरडेगा ग्राम कर 16 गो महिला समूह कर बीच में उरीद कर विहीन बांटल गेलक। महिला समूह के संबोधित करते विधायक प्रतिनिधि शमी आलम कहले सरकार महिला समूह के सहायता देख लागिन इसन योजना मन के लानते महिला सशक्तिकरण के बढ़ावा देते, बीज का सही उपयोग करते अपन आर्थिक स्थिति के मजबूत बनाए चाहिए। कंस बहाल बड़ाइक टोली कर महिला समूह कर एगो सदस्य ललिता बड़ाइक द्वारा औरो समूह मन कर बीच में विहीन देवाय कर मांग राखल गेलक। मौका में मोहम्मद जमीर खान, मोहम्मद अमजद हुसैन सहित औरो कार्यकर्ता मन उपस्थित रहे। कलडेगा प्रखंड कर कोनमेरला पंचायत कर बड़की टांगर गांव में गवैया मन लागिन स्वच्छ जल उपलब्ध करवाए लागिन दुई को सोलर जल मीनार लगाल जाए रहे, मुदा दुयो सोलर जल मीनार शोभा कर वस्तु बन के रह जाए। दुबराज बड़ाइक, शिवनंदन बड़ाइक, देवनारायण बड़ाइक, रामकुमार बड़ाइक, रमेश लोहरा, अजय कच्छप, गणेश लोहरा सहित दर्जनों गवैया मन कहे काहे की गांव में 60 से 70 गो परिवार रहेना। गांव में पानी का सुविधा लगी प्राथमिक विद्यालय ठन एगो जल मीनार लगाल जाए रहे, हुए दोसर जल मीनार गांव कर दूसरा छोर में लगाल जाए रहे। मुदा स्कूल ठनक जल मीनार लगाए कर मात्र 8-10 दिन बाद से खराब हो जाए, जेकर पाइप मन के अज्ञात चोर मन द्वारा खोल के ले जाल जाए। वह दोसर जल मीनार गणेश लोहरा कर घर ठने लगाल जाए रहे, जे 6 महीना ले बगरा दिन से खराब है, जेकर चलते गवैया मन कुआं, तालाब और डोभा कर पानी पिए के लिए मजबूर है। गवैया मन बताले वार्ड और जनप्रतिनिधि मन के समस्या के बताल जाए, मुदा उमन द्वारा कोनो उपाय नहीं करल जाते।